नमस्कार, डुग्गरनामे स्वागत ऐ ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। चलो शुरू करने आं पैह्ली खबर कन्नै। जम्मू कश्मीर च अज्ज फ्ही मौसम बिगड़ने दा मिजाज दा असर ऐ जेह्ड़ा ओह् लब्भन लग्गा ऐ। डोडा जिले दे दूर दराज च कहारा इलाके च बादल फटने कन्नै उत्थै भारी तबाही ऐ जेह्ड़ी ओह् मची चुकी दी ऐ। इस प्राकृतिक आपदा कन्नै हालांकि कोई जानी नुकसान ते नेईं होआ, अलबत्ता निजी ते सरकारी संपत्ति गी काफी ज्यादा नुकसान पुज्जेआ ऐ। बादल फटने कन्नै त्रेकाल नाले च अचानक बाढ़ आई गेई ते इक स्कूल, दो दकानां, इक निर्माणाधीन मकान ते बाकी दे किश ऐसे ढांचे हे जेह्ड़े तैह्स-नैह्स होई चुके दे न। बाबा अमरनाथ दे दर्शनें गित्तै जम्मू स्थित भगवती नगर पुज्जे दे श्रद्धालुएं च काफी उत्साह नजर आवा करदा ऐ। श्री अमरनाथ यात्रा दे मद्देनजर शासन ते प्रशासन दी तरफों कीती गेदी सुरक्षा व्यवस्था गी लेइयै श्रद्धालु संतुष्ट नजर बी आवा करदे न। श्रद्धालुएं दे मताबक प्रशासन दी तरफों इत्थै हर चाल्ली दे सुरक्षा व्यवस्था दे उचित प्रबंध कीते गेदे न। उत्थै गै उ'नें देसै ते दुनिया दी सुखै शांति बनी र'वै, एही भोलेनाथ कन्नै प्रार्थना बी कीती ऐ। गुरु मेरा नाम है, महाराष्ट्र नंदुरबार से है। यहाँ पे जो बीएसएफ वालों की तो यहाँ पे श्राइन बोर्ड का जो व्यवस्था है वो बहुत अच्छे से है। लोगों को कोई प्रॉब्लम, खाना और रहना और जो अच्छा लगी जहाँ पे आपको? व्यवस्था बहुत अच्छी है सर जी। यहाँ पे कोई किसी को भी तकलीफ नहीं है, कहाँ से भी आए तो सबको मतलब ये किया जाता है, यहाँ पे गाइडलाइंस दिया जाता है अच्छी तरह से। ऑनलाइन की सिस्टम भी अच्छी है और उनको रहने के लिए भी जगह है और यहाँ पे खाने की भी अच्छी तरह से व्यवस्था किया हुआ है। जय भोले बाबा। हम सब गुजरात पोरबंदर से आए हैं, तो यहाँ बाबा बर्फानी का दर्शन करने आए हैं। तो यहाँ माहौल देख तो बहुत अच्छा लग रहा है, भक्तिमय माहौल है। सब बाबा बर्फानी का जय नारा लगा रहे हैं और सब अच्छा चल रहा है अभी तक तो। और सब महादेव की कृपा से सब, बस यही मांग रहा कि जिनकी यात्रा जो जा रहा है वो सफल हो और सबकी मनोकामना पूरी हो और देश जो हमारा इंडियन है वो भारत आगे बढ़े और प्रगति करे। नाम शिशुपाल सिंह है और मैं कन्नौज, उत्तर प्रदेश से आया हूँ। बहुत अच्छी व्यवस्था लगी और मैनेजमेंट इतना अच्छा है कि यहाँ के लगभग जितने यात्री हैं सभी लोग मैनेजमेंट से संतुष्ट हैं। बहुत अच्छी व्यवस्था लगी। मैं चाहूँगा कि बड़ा ही शांति के साथ में आएँ और एक दूसरे के साथ में व्यवस्था बनाए रखने में पूरा पूरा सहयोग करें। बहुत ही शांतिपूर्ण यात्रा आपकी संपन्न होगी। बाबा की पूरी कृपा आप लोगों के ऊपर है। अच्छी मनोकामना मांगने के लिए जा रहे हैं कि हमारे देश में और हम सबके लिए शांति बनाए रखें और तरक्की के लिए हमेशा हम लोगों को आगे प्रेरित करते हैं, बढ़ाते रहें, आशीर्वाद दें। गांव कुटपल्ला, तहसील सरदारपुर। यहाँ आके ऐसा लगा कि कहीं अपन स्वर्ग में हैं। बहुत अच्छी व्यवस्था है। अपने श्रद्धालु को यही संदेश देना चाहते हैं कि आओ, बहुत अच्छी व्यवस्था है। कोई कहाँ से कहाँ तक कोई सिक्योरिटी में, पुलिस फोर्स में, किसी तरह शासन का कोई भी इसमें कोई वो नहीं लग रहा कि अपन को कहीं खतरा है। बोल बम। स्मार्ट सिटी परियोजना गी लेइयै जम्मू दी खूबसूरती च चार चन्न लाने गित्तै कोई बी कसर नेईं छोड़ी जा दी ऐ। शैह्र भर च दबारें च खूबसूरत पेंटिंग बनाई जा करदी ऐ ते इ'नेंगी बनाने आह्ले कलाकारें दी प्रतिभा दा हर कोई कायल बी होआ करदा ऐ। दीवारें पर देसै दी ऐतिहासिक ते प्राचीन धरोहर गी बड़े साफ तरीके कन्नै, खूबसूरत तरीके कन्नै बनाया गेदा ऐ ते जम्मू शैह्र दी छटा हून दिखदे गै बना करदी ऐ। लोग कोई सर हमारे पास चार पांच लोग हैं और मेहनत की बात करें तो मेहनत तो बड़ा बारीक का काम है। और साथ में धूप भी है, ओपन का काम है, तो मेहनत बड़ी लगती है सर। बहुत अप्रिशिएट कर रहे हैं लोग, काफ़ी लोग अपनी गाड़ियाँ रोक के स्पेशल आते हैं, सेल्फी वगैरह लेते हैं इधर, और साथ में काफ़ी हौसला अफजाई करते हैं कि बड़ा अच्छा काम हो रहा है जम्मू में, एक नई चीज़ दिखाई जा रही जम्मू में। बिश्नाह दे वार्ड नंबर 12 च बिजली दी तारें च चानचक्क अग्ग लग्गने कन्नै उत्थै हड़कंप मची गेआ। अग्ग लगदे गै तारें च धमाका होने कन्नै आस्सै-पास्सै दे लोक अपने घरें शा बाह्र कड्ढी आए। इलाके च बत्ती बी गुल होई चुकी दी ऐ ते जैसे-तैसे लोकें अग्गी पर काबू पाने गित्तै ओह्दे पर बिजली विभाग गी सूचत ऐ जेह्ड़ा ओह् करी दित्ता ऐ। लाइनमैन आना था, तब तक काफ़ी तार जल चुकी थी, तो इसे हम बुझा रहे थे कि उनको भी आसानी हो जाए। बारिश बढ़ रही है, पहले उनको पूछ लिया था कि लाइट बंद है, बोल रहे थे हाँ बंद है, तो आप एक काम करो, पानी फेंक दो, तो हमें भी आसानी हो जाएगी थोड़ी, नहीं तो तार सारी जल जाएगी। पालीथीन पर प्रतिबंध लाए जाने दे बावजूद बी एह्दा उपयोग धड़ल्ले कन्नै होआ करदा ऐ। प्रशासन बी अपनी तरफा सख्ती बरता ते करदा ऐ, लेकिन दकानदार, रेह्ड़ी फड़ी लाने आह्ले सरकार दे इस आदेश गी सरेआम धज्जियां डोआ करदे न। इसी जागरूकता दा अभाव गै गलाया जाग कि लोक अजें तगर सरकार दे इस फैसले दी अहमियत गी समझी नेईं सके न। जम्मू जिला प्रशासन ने हालांकि दावा ते जरूर कीता ऐ कि सरकारी आदेश गी नेईं मन्नने आह्लें दे खलाफ कड़ी कार्रवाई ऐ जेह्ड़ी ओह् कीती जा दी ऐ। देखिएगा, गवर्नमेंट की डायरेक्शन के अनुसार सिंगल यूज़ प्लास्टिक और पॉलीथीन बैग, जो कि 0.75 माइक्रोन से कम थिकनेस के हैं, वो सभी बैन कर दिए गए हैं और उसी का एनफोर्समेंट हमारे जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन द्वारा कराया जा रहा है और कई जगहों पर हमें लोगों का भी बहुत अच्छा सपोर्ट इसमें मिल रहा है, लेकिन कुछ इसमें वायलेशन के भी लगातार हमारे पास रिपोर्ट्स आ रही हैं और अकॉर्डिंगली कार्रवाई भी जितने भी वायलेटर्स हैं, उनके ऊपर की जा रही है। हमारी इसमें टीम बनाई गई है हेल्थ डिपार्टमेंट द्वारा और जिसमें हमारे एनफोर्समेंट डिपार्टमेंट और रेवेन्यू डिपार्टमेंट के लोग भी शामिल हैं। जहाँ-जहाँ पर आवश्यकता है, वहाँ पर पुलिस की भी मदद ली जा रही है और उसमें पुलिस की तरफ से भी हमें कोऑपरेट किया जा रहा है। इसके अलावा हमारी जो ये टीम है, ये जगह-जगह पर जाकर एनफोर्समेंट कर रही है और जो पर्सन प्लास्टिक यूज़ कर रहा है, प्लास्टिक बैग 0.75 माइक्रोन से कम के या फिर सिंगल यूज़ प्लास्टिक, जिसमें स्ट्रॉ और हमारे प्लास्टिक के कप्स, प्लास्टिक के प्लेट्स, ये सब चीज़ें आ जाती हैं, उनके ऊपर हम लगातार कार्रवाई कर रहे हैं। और इसमें पिछले दिनों एक बड़ी खेप भी हमारे डिपार्टमेंट द्वारा पकड़ी गई थी। आने वाले दिनों में भी हमारी पूरी कोशिश रहेगी कि लगातार जो इस टाइप के हमारे जो भी कोई वायलेशन करता हुआ पकड़ा जा रहा है, उसके ऊपर तुरंत कार्रवाई की। जम्मू च अज्ज आम आदमी पार्टी दी तरफों बधा करदी मैंह्गाई गी लेइयै केंद्र सरकार पर जम्मियै निशाना सद्देआ गेआ। आम आदमी पार्टी दे नेता हर्षदेव सिंह दे कन्नै-कन्नै बाकी नेताएं ते कार्यकर्ताएं प्रदर्शन बी कीता ऐ। आप दे नेता गला करदे न कि सरकार दी तरफों खाने-पीने दी चीजें पर टैक्स लाया जा दा ऐ, जेह्दे कन्नै आम आदमी दा बुरा हाल होई चुके दा ऐ। कन्नै गै ऐ कि सरकार ने टैक्स ही टैक्स लाइयै देसै गी आंतक च पुजाई दित्ता ऐ। उत्थै गै इस दौरान पुलस ते कार्यकर्ताएं च धक्का मुक्की बी दिक्खने गी थ्होई ते आखिरकार पुलस ने पार्टी दे नेताएं गी हिरासत च लेई लैता। जिस तरीके से महंगाई की मार मोदी सरकार ने दी है, पूरे देश के अंदर एक हाहाकार मचा हुआ है, त्राहिमाम मचा हुआ है। गरीब, मजदूर और किसान जो है, वो आज बहुत आहत है, बहुत गुस्से में है, बहुत मायूस है और गरीब आदमी की खाल उधेड़ी जा रही है भारतीय जनता पार्टी की सरकार द्वारा। दूध के ऊपर टैक्स लगा, हमने पहली बार ही देखा कि खाने पीने की चीजों के ऊपर भी टैक्स लग रहा है। ये आजादी के बाद हिंदुस्तान में पहली बारी मोदी सरकार में हो रहा है। दूध के ऊपर टैक्स, दही के ऊपर टैक्स, पनीर के ऊपर टैक्स, दालों के ऊपर टैक्स, खाने वाली तमाम चीज़ों के ऊपर टैक्स, गैस के ऊपर टैक्स, पेट्रोल के ऊपर टैक्स, खाने वाले तेल के ऊपर टैक्स। कौन सी चीज़ है आज जो टैक्स से बाहर रखी हुई है? जिस तरीके से टैक्स का एक आतंक मचाया हुआ है भारतीय जनता पार्टी की सरकार ने, उसी के विरोध में आज आम आदमी पार्टी की तरफ से यहाँ प्रदर्शन किया जा रहा है। और हम इस सरकार को ये चेताना चाहते हैं कि ये महंगाई की जो मार है, ये किसी भी सूरत में बर्दाश्त नहीं की जाएगी। सिलेक्शन लिस्ट गी रद्द नेईं करने दी मंग गी लेइयै फाइनेंस अकाउंट असिस्टेंट दे अभ्यर्थियें अज्ज सतमें दिन बी अपना प्रदर्शन जारी रक्खेआ। इन लोकें आरोप लाया ऐ कि सरकार उंदी पढ़ाई लिखाई दी कदर नेईं करा करदी ऐ ते एही वजह ऐ कि सिलेक्शन लिस्ट गी रद्द करने दा मसौदा बी त्यार करी लैता गेदा ऐ, जेह्ड़ा कि उंदे भविष्य च इक सरासर उंदे कन्नै होने आह्ला इक खिलवाड़ ऐ। नहीं, ये क्यों हमारे फीलिंग के साथ खेले जा रहे हो यार आप लोग? हम लोगों ने गलती कर दी? हम लोगों ने मेहनत की है? नहीं, चाहते क्या हो आप लोग यार? अगर जे&के की सरकार नहीं सुन रही, फिर सेंटर तक पहुंचाने के लिए क्या किया जाए, बताओ मेरे को। अभी तक पीसफुली प्रोटेस्ट किया जा रहा है यहाँ पर, आप लोग सुन ही नहीं रहे हो यार। या आप लोगों ने घर से दिमाग बना के आए हो कि करना स्क्रैप है? हमारी गलती क्या है? हमें फॉल्ट तो दिखा दो यार। 2-2, 3-3 साल से हम लोग पढ़े जा रहे हैं लाइब्रेरियों में। क्या बोलूं अब मैं आपको, हर चीज़ करके देख ली हम लोगों ने। आज छठवां दिन है, सातवां दिन हो गया आज हमें बारिश में, धूप में, हर मौसम देख लिया, लेकिन इन लोगों को पता नहीं, या तो ये बेएश्योरेंस, या तो ये सारे करप्ट हैं, एलजी से लेके नीचे सारी सरकारें करप्ट हैं। एक लीडर सामने खड़ा नहीं हुआ हमारे। कोई तो जवाब दो यार, कोई तो होगा जो करप्ट नहीं है। जो करप्ट नहीं है ना, सामने आ जाओ, बात करो हमारे साथ, हमें बताओ हमारा फॉल्ट क्या है। जेकेएसएसबी ने स्कैम किया, उनको करप्ट करो ना यार, उनको बाहर कर दो ना, वो सारे करप्ट हैं। पेपर ऐसे तो बाहर आता नहीं, हम बच्चे थोड़ी पेपर सेट करते हैं, या हम लोगों ने सिलेक्ट किया, हम लोगों ने थोड़ी सेंटर अपने सिलेक्ट किए होते हैं। जम्मू दे उपजिला खोड़ दे ग्रां बकोर दरिया चनां च जलस्तर बधने कन्नै ग्रां दा तकरीबन 60 ब'रें पराना स्कूल अपनी जगह थमां खिसकी ऐ। ग्रां वासियें दा बाढ़ दे कन्नै आने कन्नै जेह्ड़ा नियंत्रण विभाग ऐ, ओह्दे प्रति काफी ज्यादा रोष ऐ। ग्रां वासियें दे मताबक समें रौंह्दे गै इत्थें प्रोटेक्शन आह्ला जां फ्ही कोई कार्य नेईं कीता गेआ, जेह्दे चलदे अज्ज एह् हालत बनी चुकी दी ऐ। स्थानी लोकें दा आरोप एह् बी ऐ ते आरोप लांदे होई उ'नें गलाया कि मरम्मत कार्य कीते गेदे पूरे साल च कोई बी अधिकारी इसी नेईं दिखदा ऐ, लेकिन जिसलै बरसात दे मौसम च चन्हां दा जलस्तर बधी जंदा ऐ ते अधिकारी बी खाना पूर्ति करने गितै इत्थै पुज्जी जंदे न। उत्थै गै एसडीएम खोड़ ने मामले दी सफाई जेह्ड़ी ऐ ओह् पेश कीती ऐ। में बकौर दा रैह्ने आह्ला सर। एह् कम्म जेह्ड़ा, एह् स्याल लग्गना चाहिदा स्हेई मायने। एल्लै इ'नें इ'यै आखेआ दे जेह्ड़े साढ़े बजुर्ग होर, भला कम्म जेह्ड़े एल्लै चार बक्से पौने ते अट्ठ लग्गी जाने। दरेआ च एल्लै बरसांती थोह्ड़े इन्नी रोकथाम होंदी ऐ। ते में तुस स्हेई गल्ल आखेआ जे भला एल्लै उ'ऐ छड़ा ड्रामा गै होंदा ऐ, 4 दिन छड़ा इ'यां जेह्ड़ा 10 दिन रुढ़ना, इ'यां 15 दिन बंदा रुढ़ी जाग, पर एल्लै रुकदा निं ऐ दरेआ। अस इ'यै आखना चाह्न्ने आं कि जेह्ड़ा स्याल कम्म लग्गना चाहिदा, जिन्नी मेह्नत एल्लै लग्गा दी ऐ, इ'यां स्याल लग्गै कम्म। एल्लै बी ठीक ऐ। ते स्याल जेह्ड़ा बड़ा फायदा रैंह्दा। एल्लै जेह्ड़े चार ते एल्लै चार पाने, अट्ठ रुढ़ी जाने। एल्लै इ'यां जैदा खर्चा बी होंदा ऐ, लेबर बी मैंह्गी, एल्लै कोई जैदा फायदा निं होंदा ऐ। पर ठीक ऐ, जे रोकथाम होई जा, एल्लै जानि कि डबल पैसा लगदा ऐ। मेरा बकौर ऐ, में इत्थूं रौह्ने आह्ला, मेरा नांऽ द्वारका दास। एह् असें मैह्कमे आह्ले बड़ा बारी, 1000 बारी आखी चुके आं भई इ'नें कदें बी इत्थै पता निं साढ़ा लैता। अज्ज आइयै ते छड़ा इ'नें ड्रामा करना इ'नें। स्याल कम्म लगदा निं। स्याल कम्म जिसलै इ'नें आखना, असें इक बारी निं, कोई 11 बारी इ'नें आखी ओड़ेआ, एह् निं आए। अज्ज छड़ा ड्रामा करना इ'नें, ड्रामा करियै टुरी जाना। ते इ'नें बार बार असें आखी आए दा भई कम्म करो। अल्लै बन्न पूरा पूरा पेदा हा जिसलै इ'नें असें आखेआ, ते एह् निं आखेआ साढ़ा मन्नेआ। ते अस इं'दे गै इ'यै बेनती ऐ कि कम्म हून बी इ'नें कक्ख निं करना ऐ, छड़े बक्से सुट्टने न, सुट्टियै ते इ'नें टुरी जाना। एल्लै ते साढ़ा पता लैन हाल्ली बी निं आए हैन स्हेई पता लैन एह्। हाल्ली छड़ा एह् लोकें कोला थोह्ड़ा थोह्ड़ा त्राह् दे न, आवा दे, इन्ने ते निं आना इ'नें। हाल्ली असें अपना बजारा दस्सेआ निं ऐ, इ'नें दस्सना ऐ। ते अस केह् आं, कौन आं इत्थूं दे रौह्ने आह्ले? बात करूं, जो अबैंडन्ड स्कूल हैं, बच्चे यहाँ से पहले शिफ्ट किए गए हैं। यहाँ पे हमारी बराबर नज़र पड़ी रही और यहाँ पे आपको मालूम होगा कि पहले भी क्रैक वर्क हुआ है, जो इस बार डायरेक्ट फ्लैश फ्लड्स की वजह से यहाँ से खिसक गया। अब इमीडिएटली ये डिप्टी कमिश्नर जम्मू के संज्ञान में भी बात आई है और उन्होंने आज डिपार्टमेंट एफसीडी को भी यहाँ भेजा है। इन्होंने ऑलरेडी यहाँ का एक एक्शन प्लान बना के तुरंत यहाँ पे काम स्टार्ट कर दिया है। ये मैं आपको बताऊं कि इस सीज़न में, रेनी सीज़न में काफ़ी पानी ऊपर नीचे जाता है। ऊपर से सलाल प्रोजेक्ट के गेट्स भी कभी खुलते हैं, कभी बंद होते हैं, उसके कारण भी इस सीज़न में काम करने में दिक्कत होती है। लेकिन जैसे मुझे एग्जीक्यूटिव इंजीनियर एफसीडी ने बताया, अजय गुप्ता जी ने, कि एक अच्छा इसका एस्टिमेट बना हुआ है और इस साल विंटर में हम इसका पक्का सलूशन करने की पूरी कोशिश करेंगे। अज्ज दे डुग्गरनामे च बस इन्ना गै। देओ इजाजत, नमस्कार।